करी दुलार हो अनार लागे माई के बिना लागे माई के बिना देखिए भैया बहुत बहुत रुपए का दान लेकिन है दे दान बड़ा कम होता। अच्छा बड़हरा दूधही निवासी हमरा के बहुत रुपया के दान दहनी माई के नाम पर लेकिन माई के हेते बेटा बेटी सबे पतो हो सबे आइल न हो सरगो समन के कुछ लागल ए बाबूआ कहत रे सारा लो ए घरवा में चबले रहे माई के चरनावा कह कह करत रहे घरवा अंगनावा चबले रहे माई के चरनावा गह गह करत रहे घरवा अंगना के कथावा सुनवली लोगे बैठवली उनका बिना जिंदगी अन्हार हो अन्हार लागे माई के बिना उनका बिना जिंदगी अन्हार हो अन्हार लागे माई के बिना अब हम चाहे कि जितना लोग बा वहाँ के बेटा बेटी सबे लोग मंच पे आओ नियम हो सबे लोग देखी यूट्यूब चैनल लागल बा हम चाहे कि सबके फिगर आवे के चाहिए आ यहाँ के आइल बनी कुशीनगर जिला से कल के डेट में सबके के देखे के मिल जाए सभे आ जाओ अरे पैसा मन देव जा हमारा पैसा ना चाहिए लेकिन सबके नियम बनल है जा बैठी ना महाराज रउआ फर्ज बनल है कि सभे लोग आओ है जा मंच पर सभे लोग चली आओ हम नम्र निवेदन करब के हेतु सभे लोग जितना माता जी के जितना सभे जौन भी परिवार बा सभे लोग आओ कि माई के नाम पर कुछ गुणगान हमने के कर सकल जाओ कहने गइल धर्मेंद्र जी तो